कि जब निकले लू घर से बहरिया अच्छा है सोफे लड़ावल नजरिया कि जब निकले लू घर से बहरिया चाहे सोफे लड़ावल नजरिया। आई थिंक इस गाने में अंजना जी को मैं चाहता हूँ कि रक्षा जी आए क्योंकि लाल लाल पहनी है। इधर आइए। हाँ रक्षा जी आइए। लाल वाला गाना बा कि सब छुअल चाहे तोहरो गोर गाले रे गोर गाले रे कि गोरी तोरे चुनरी बा अरे गोरी तोरे चुनरी बा लाल लाल रे ए भैया अरे रोड पे चले लू कमाल चाल रे गोरी तोरे चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे जब निकले लू घर से बहरिया चाहे सोभे लड़ावा नजरिया जब निकले प्यार के कर्जा कहाँ उतारब हो सब छुअल चाहे तोहर गोर गाले रे अरे गोर गाले रे पहुँचता डिम्पल जी पसंद आ लड़का पसंद आई। हाँ ई कर्जा कहाँ उतारब हम डिम्पल जी है ना ये प्यार है हम देखिए रूखा साड़ी बगाल छिला देखला जानू कि लइका चिल्लाले सा माल माल रे अरे लइका चिल्लाले सा माल माल रे ए तो जना बोला जा कि लइका चिल्लाले सा माल माल रे अरे लइका चिल्लाले सा माल माल रे लइका चिल्लाले सा माल माल रे रोड पे चले लू कमाल चाल मन मस्त भइल बा मस्ती दिल बैठल प्यार की कश्ती में रहेला हर पल अखियां इंतजार कि जौने कलेजवा में आरा कलेजवा में कि अगियाओं के कलेजवा में कडेलू पढ़ाई योही कॉलेजवा में पढ़े इनकर भाई हो पढ़े इनकर भाई चढ़ाई की चढ़ाई बड़ बड़ पहाड़ पर चढ़े चढ़ाई हे भगवान का करे छोटू भैया कि जो कलेजवा में करेलू पढ़ाई लइका लइका में होला लड़ाई जौने कलेजवा में करेलू पढ़ाई जौने कलेजवा में करेलू पढ़ाई लइका लइका में होला लड़ाई होला लड़ाई होला लड़ाई कि जान मारे गोरी तोहर गोर गाल रे सही बात बानू जान मारे गोरी तोहर गोर गाल रे
अरे जान मारे गोरी तोहर गोर गाल रे एक्चुअली लालू जी का कॉल आया है तो एक बार आप लोग प्लीज, सब कोई देख रहा है, एक बार हाय हेलो कर दीजिए। का हो भैया हो ए भौजी हो कि लइका चिल्लाले संभल मन रे माल रे हाँ? कि कबेर फनलू हा ऊंच खाल रे ऊंच खाल रे अरे कहीं बाटे ऊंच कहीं बाटे खूब खाल। नेपाल घूमतर लोग आप नहीं आप अच्छा केदारनाथ गए थे कि जान मारे गोरी तोहर गोर गाल रे माल रे हर रोड पे चले लू कमाल चाल रे गोरी गोरी चुनरी वाला लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे एक सेकेंड एक सेकेंड एक सेकेंड एक सेकेंड एक सेकेंड एक सेकेंड एक सेकंड अच्छा ओके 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 आ सजना